ना जोड़ के भूख लागल बा। एगो पूरी छुआ के कहता लो अभी न हम यहाँ लो अपने में सब जनी बाजल बाड़ी लो हमारे का कोई ना के सोचा की करने हुआ के भूख लागल तन लेके खिया दी के ताके जाओ अपने में बाजल रहो जब खाइबे करम बनाई हम जब खाई के तो कह बड़ी निक लागता। बाप हो गर्मी से त मिजाज क्वेश्चन तो हो गई कपड़ा अब खोल के लूचा ई का अरे मोदी अभी काथा उठा कहवावे के बाद तू लगलू पेट के पूजा करे देवता पितर के पूजे ना भइला तू पान पूजा कर लगलू धीरे बोली धीरे का बोली देवाल के कान वाला घर में 10 आदमी में उनके हुआ जाई रो संभार ले रो काहे खाती बनी रो काहे बता दे यही बेर से तोर हम का संभारम रे बकर बकमान बोल हम भूख लागल बा तो भूख लागल बा त मन 1 घंटा बर्दाश्त ना होई तो काले के खोले नहीं कि तो भूख ना लगी तो बियाह शादी ऐसे ही होला पति पावे खातिर भूखे रहे के पड़ेला तोरा वो खाती अपन जान दे दी हम जान दे तनी हम खइले बनी कली खा ले रहे दे हमर धर्म हिंदू न तो नास साहब का मुस्लिम आई कहा जान काहे रे तोर केहू ना सिखैले रहे रे फिर कैसे खाती रे गुबरू गुरु बुझाते नहीं के हां हम पूरा ना खाने नु खाए ना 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 उहो खोते हूं खे कोई भी देखी तो कह दिन के हम खाते रही अरे होला क्या करत हो चलो ने हवा दिहो पंडित जी आके बैठल बना कबे से ओय हो खा लो अब खा लो खा भौजी आई खीर पूरी खाता जाओ हाँ तो खीरे पूरी भी खाए के भाई मेरा अभी खानी हाँ तब का कि पूजा पाठ हो जाई तब आका हो खीर पूरी खाताड़ू ना आई मुंह में मत पूरा लागल बा खाताड़ू के ना आ त का हो गइल भौजी भूख लागल लकमई से कहत रही कि ये जी सुनी ना कर देला जा हम नहीं जानत ए मम्मी तो हम ही तो चार गो पूरी हाथ में खीर लाई ना ढेर मेट भइल बा मालिक भइल बा कुछ हो जाई तो का हो जाई खोइला हो जाई तो हो अरे खोइला पे कुछ होई आई हे राम एकर लाज बा कैसे खाती पियते अभी काथा भइल बा हो अभी नहइले धोइले बिया काथा भइल बा पंडित दीदी हम मना करत रहने यही के कबे लेटर नहीं खा लो तो हम जानी कि पंडित जी को तो हम जानी कि माई कुछ कहला ही नहीं के कहले नहीं तब नु अपना घर बनल बा राहुल जब से तार दिन धराई बा तब से तू घर बनल बा अरे हमारा लाइट नु बनी बियाह के या मेरा नु के से नु मम्मी का कइल जाऊ जी देखी का करवावा तन घर में तो माई कहले रहे हमरा से माई थोड़े कहले रहे हमरा से कि कथा होई तार के माई कहला है कि 4 गो पूरी 5 गो पूरी ले जाके दे भछे के तब बतावे लेनु पहला बार हमर बियाह होता के कर 10 साली होला तो बतावे करना चाहिए तारा आज से मेहर मौगई का जाना बताड़ो हां ज्यादा हम नहीं खइले हम कथा सुनले अकेले बड़ा मेरा उतार नहीं के कि कथा सुन लेबो काल कथा होती का हो जी मम्मी जी हई देखी का करवावा तना की से रो के कहत रही कि हलन मत करी कोई आ जाई आ साला कोई के तू अभी नए ने कोने ने बैसरे हमरा के हुनी से मार नया का बनी रोगो से काले नहीं फोन पे बतियात नहीं तर अब लाज शर्म था अरे तो कुछ नया नहीं खीस तो न क्यों न रे ना आयो मैं रोगो हमार सास ससुर का होई कबेले कहतन रोगो चुप रही मन तो कट्टा लड़ा आयो दादा ये क्या करते से हम दूल्हा माफी तो बानी फिन रो हकड़ बोलतनी फिन हकड़ बोलतनी खाई के बात खाई हम तो मुंह में हुर दे जनावत तनी पनिया ले ले आईम सुनतनी ना का छोले बड़ा कोनन की पूजा पाठ खाती कब से बैठ रही खाई ना तबे खइला बिना मरो तनी अपन ना पूजा पाठ लौकता किवा गुरु हमें रंग रसिया हो सबके मार ले मतिया अरे शिव गुरु हमें रंग रसिया हो सबके मार ले मतिया मार ले मतिया सबके मार लिहले दीदी बानी
का हो ए दीदी अरे चली ना हमारा घरे जी हमार तो दिमागे काम नहीं खे करत हम का करी जान जाई का हो गल तार गोती नहीं है अरे गोतिनिया के मुंह मारो खेला करी हमार पतो ही ऐसा ना हम ना जानी एगो तना दिन ले गोती नहीं ले रात नहीं दीदी जान जाई अब लागत पतो होले तराही के हमरा परे का हो गल हो अभी कथा बर्ता ना भइले तो लही लेके खीर पूरी जुठिया लेलस खा लेलस खा ले लो से हां तो बताओले ना रहो जब फोन पके जा कथा होला कहले रही ओकर माइयो ले कहले ना रही तो मुंह ना तो जुठी होई जे भोर में भूख के यहाँ नहीं जे काथा बर्ता होई हम सोचले रहनी आ देखी ना ओतने तने हो छापरा के गुरुजी के बुला देले बनी तब गुरु मुखो करा दे में ही मारे भाते पार जे बर्तन उर्तन कुल जुटा के रखले रहनी धोती कुर्ता सब अब का करी ये तो धर में नाच देला सो कहनी जान तो का कर एक जगह औरी ऐसे कन्या कोइले रहे आके एथी कर नहवा दो जनलू हां मुंह धोआ के नहवा के गंगा जल छिड़क दो ओकरा देही पता नहीं शुद्धिकरण करा दो ओकरा बाद फिर कथा पर बैठाओ करबू तो करबू का अब आजकल हाही बेटी पतो होते बैसन में कनी के पेट में तनको सबूर नहीं करत ई आदमी ओकर में सुनता के माई ई दिन रहे हमनी के कि गांव ने आई रह जत एक महीना बिना खइले रहत रहनी मुंह जुठिया के लाजे बोली ना लाजे थी कही ना काल के चुहानी से खा ले हां हम ना रनी दादा हम तो गोई रनी कोइसी ओकरा पागल हिया हो का जाने हमर बेटियो बिया तक घर में का जाने केने रहलैया उहे देखलै ताई आ ना तरह करके नर ने तरह कहा रहिसन पहिले नंबर का जाने खेलो करी आजकल के जान के नाम तरीका करते सन आजकल ऐसन भाई सन हो तो तार बिगाड़े जोड़ बनाई हसन ना अरे हां हो बारात आवता है ने बेग सरिया चालू कर देते सन जाए खाते नहीं हो हम जान हम नाना दिन खेला करी देखन नहीं न कहिया आइया कालाई बोर पर छे खातिर आई बोर पर छे आए बार फिर खती जाता नहीं जाता हम किसी बोल देले बनी बिजानता कैसे ना करे के चाहत रहल आइल रहली है पाँच हतन का कम से कम एक दो दिन रह के तार संभालवावे के चाहिए तो कोई से बोल देल बंटी हो के गोइल भाई अब हम पूछम ना दीदी देख लेम जा हमार गलती रोरो कहि दिना पट दुकी के में बात में तारा गोतिया घरे खूब आवेली जाली तारा घरे काहे ना टिकल बिटिया उहे त मती मार ले बिया खेलवड़िया उहे त हमरा बुझाता त का जाने हमरा पतो हो के सिक्का पढ़ा दे कुछ सुनता के मैं तू गलती मत करी गोड़े लगावा दी अपना पतो होले अथी बुढ़िया के अपन ओकरा में पाई के जाय दो लगावा देखी हम ई कुल गलती ना लगावे के त लगवा देम लेकिन हम उनका के अपना घरे के ना ढूके ना दे ना एक हमर पतो ही बिगड़ जाई एगो त सही आई खेला करी का जाने का सीख के आइल बे नैहर ले सुन हमार बात सुन पहले अब तो जन भइल तन भइल कम से कम एक दिन दो दिन के तेल लगावा दीह देह मिसवा दीह माथ झरवा दीह आ गोड़ लगावा दीह देखो गोड़ लगावे से तहार पदवी घट ना जाई भगवान सब देखेलन बुढ़िया के जन करे कोई तन करे लेकिन तू ढेर सबूर बनल नौ कट्ठा खेत बुढ़िया बेमानी क देले बिया लिख देले बिया असही हमर माया फाटल बा दीदी बताई असही माया फाटल बा जतना गहना गुड़िया रहे लेके धर तड़ू आ भीतर भीतर हम जनतन तो धइले ही न बाड़ू आ जब मंगाए लगो तो बेच देले बाड़ू भीतर भीतर तारे रोग दुख भइल भौगे ते अगले बाड़ू हो बहुत हाथ ना संपत्ति आज हम ना हाथ चुका मंगल सूत्र लटका के चलते नथिया मंटी का हम ना बेटा के बियाह में पहन के करती है धरती बुढ़िया परिचय रहता लेके बाकी हां 50 रुपया ले परिचय रहे बताओ तो ओ हमार लइका ओकर नाथ ह ना हमार मर्दो न के उ जन्मैले तो इमनी के खड़े में ओकरा के न 5 साल ओकरा बेटा का 5 साल परिचय रहे त का तो होत त देले रहे ओकर माई बाबू देले रहे त हम परीक्षा नहीं तू देले रहती त हम परीक्षा देती हम काहे के दी सुन ना जा तो अब झूठे के गुहा को गुहार मत कर चलो तारे घरवा जा तनी हम मसाला तनी आई ना जल्दी तनी आई कैसे कैसे करवा के बतन पंडित जी ले बतिया के करवा दे हमरा बुझात नहीं के जाने हमर दिमाग काम नहीं के कर कहां मेरा लड़की ना कर दे गोल पे सिलाई सिखे आवती है ना तो बस मारते बनी आई जल्दी ओरिया के धल तनी तले खर का करी ठीक भाई आई जल्दी ठीक भाई कल कब आई नहीं हम पढ़ के हो जा ले पढ़ के कहता सिलाई सीखे जाए तो शर्ट जाले ई ना कर ले कि हम माई के तनी दम धंधा 10 गो बात तनी झटा खले चली लागी सके घरे ढुक जाई ओनी बहुत एकरा सीखे ने कहाँ गुरु भी तक गुंडे लगा का होता रहा सिलाई सीखे गुरु ने क्या पता सिलाई तो हम जानते बने किसी के बोल दो अब पुनवा काहे नहीं उठाओ पुनवा मार दीजिए अपने फोन में के कल देख लो कभी पकड़ो तुम के साथ पते फोन में लेके जाके मोबाइल तो कर दी ना अरे मोबाइल में अरे हमरा से प्रेम नहीं थे अरे अपना जगह होती और अपना जगह बनू कोनो बत्ती सस्पेंस पे काहे रखल क्लियर काहे ना करे प्यार करे के बाद करा नहीं करेगा तो बोल दो हम अभी एकरा खातिर हमरा टाइम लगेगा टाइम प्यार करबा फिर शादी ब्याह ना करबा तब हम वैसन लड़के से प्यार करब फिर शादी ब्याह हो को करे लेकर मैं तो जान गेलू हम शादी ब्याह तारा ना करम कौन ठीक बा आजकल के लड़के में भरोसा का बा
हमारे आजकल में सब कुछ आ जाला का हम हो जाई ना का है तू पैसा तो नहीं कहता अरे वही सोच बा हमारे पैसा ठगे होला देखो हम एगो मोबाइल देते हैं ना भाई हमारे काम नहीं के मोबाइल का भी कहते ना तारा अगर से प्यार करबे आवा अपना बाबू माई के लेके हमरा घरे आवा ये प्यार हो ये डायरेक्ट बिया हो जाए हां तो का हो गइल बिया के बाद ना प्यार हो कोई गइल करबाऊ महीना मनलन तो ना मन तक तू अपन रास्ता में अपना ऐसे थोड़े होला यार ऐसे काहे ना हो गइल यार देखो हम तारा के जॉब से देखले तबे से तारा ले हमारा प्यार हो उ सब लइका कहेला शांति बा अरे सब के बात हमने ही कथा में अपन बात कहत रही नो आजकल के लइकन पे कोनो भरोसा नहीं बा तू प्यार कर लू कि हमारे नहीं बताओ तू करे लू तो फिर हम आई करी ना हां करी ना तो और धोखा कुछ ना देवे कर भरोसा है तेरा है हमरा विश्वास नहीं है प्यार करे तो हमरा घरे आके माई से हमरा बात कर शादी बियाह के घरे ले जा विश्वास दिलावे खातिर का करे के पड़ी हाथ माई के पड़ी घरे आके वो मंगाई जो प्यार बात आंखों मंगाई ओकरा में का पीछे हटे गई आवत तनी बाबूजी के लिया के तारा पर